मन मिलिया मेळा मंडे, कह रे चकवा बात, हिवड़ा हरख उजास हुवे, हेत हथाई साथ। रूख भायला चैनल रे कार्यक्रम रेडियो राजस्थानी मांय सगळे सुणनियां रो स्वागत। कह रे चकवा बात श्रृंखला मांय आज आपां सुणस्यां स्वर्गीय श्री सांवर दइया री एक बहुत सांतरी कहाणी, सुकड़ीजता आंगणा। संयुक्त परिवार रे बिखराव रो सांगोपांग चित्राम कोड़ती इण कहाणी मांय जीसा है, मां है, भाई है, भोजाई है, कहाणी रो सूत्रधार समर है, उणरी लुगाई है। सगळां रे चेहरा रो बुझतोड़ो उजास दिखावती आ कहाणी भेळे परिवारां री सुलती भींतां रो सांच खोलर राख दे। स्वर्गीय श्री सांवर दइया री लिख्योड़ी आ कहाणी आधुनिक राजस्थानी साहित्य री चावी ठावी रचनावां मांय गिणीजे। आओ आपां सुणां आ कहाणी सुकड़ीजता आंगणा। जीसा, हां, ओ ई एक चेहरो है जिके ने ईं घर मांय सगळां सूं पुराणो कह्यो जा सके। ओ घर, ईं घर री भींतां, डागळे माथे वणायोड़ा कमरा, आं सगळां री एक एक ईंट आंरी आंख्यां आगे चिणीजी ही। सरू में तो ओ घर बहुत छोटो हो, ईं घर मांय कमरा कोनी हा, पण थोड़े दिनां पछे ईं घर में छोटा छोटा दो कमरा बण गया। जियां जियां घर में मिनख बधता गया, घर भी बधतो गयो। जीसा री आंख्यां आगे सूं बो बगत भी निकळ चुक्यो है, जद ओ घर छोटो हो, पण ईं घर मांय रैवणिया बड़ा हा, बांरा विचार ऊंचा हा। हिळमिळ रैवण रो पाठ बचपन में ही सिखा दियो जावतो हो। बो बगत कपूर दाईं उड गयो। अब वो बगत भी जीसा देख रह्या है। आज घर बड़ो है। घर रा डागळा लंबा चौड़ा, डागळा माथे चिणीज्योड़ा कमरा भी पहलां सूं बड़ा है, पण अब ईं घर मांय रैवणिया छोटा हो गया है। सगळा आपो आपरी सोचे, जिके काम मांय खुद रो स्वार्थ हुवे, बी काम मांय जी लगावे। पण हूं देखूं, जीसा सगळां रे कामां मांय रुचि लेवे, बे सगळां रो भलो चावे। बे पहलां भी राजी हा, अबे भी शायद राजी ही है। जीसा रे चेहरे माथे खुशी री रेखावां तो रवे, पण पतो नी क्यूं मने लागे के जीसा मांय मांय बहुत दुखी है। बांरे हृदय रा टुकड़ा टुकड़ा हो रिया है। ओ स्वार्थ अर संकीर्णता देख बे मांय रा मांय घुटे, बे शायद एकलपणे में रोवता भी हुवेला। जीसा रे भाई बांरे साथे दगो करियो। काको आए दिन जीसा रे हाथ सूं चिट्ठियां लिखवाए लिखवाए रिपिया पीसा उधार लेवतो रह्यो। जीसा माथे कर्जो चढ़तो गयो। काको मजे सूं जिनगाणी काटतो रह्यो। जद 10,000 रिपिया माथे हो गया तो लोगां तकादो शुरू करियो। जीसा काके कने गया। काको साफ नट गयो। बोल्यो के बण तो फूटी कौड़ी उधार कोनी ली। बीं बेळा जीसा ने आपरी मूर्खता रो परचो मिल्यो। सगळी चिट्ठियां बांरे ही हाथां लिख्योड़ी ही। बां 10,000 रिपिया रो जिम्मो जीसे माथे ही रह्यो। हाल तांई बी कर्जे रो चरखो थोड़ो घणो चाले। समर, जीसा मने हेलो पाड़्यो। मैं धीरे सीक बोल्यो। आजकल सिंझ्या री टैम फालतू ही रहवे नी तू? हां, तो फेर ठीक है, मैं म्हारी आगली बात सुणण री उडीक राखूं। थोड़ी ताल तांई चुप रहर पछे बे कैवण लागे, मैं काल बाजार सूं आवे हो, रस्ते में रामप्रसाद मिल गयो। कैवण लाग्यो के दो छोरियां ने पढ़ावणो है, दोनूं छोरियां कदास 8वीं में पढ़े है। तू सिंझ्या री टैम जायर घंटो सवा घंटो पढ़ा लिया कर, थारो हाथ खर्चो तो निकळ ही जावेला। मैं 40 रुपया तय करिया है, 40 रुपया ठीक है नी? हां, ठीक ही है। म्हारी हां सूं जीसा रे चेहरे माथे खुशी री रेखावां खिंच आवे। मैं भी सोचूं के चालो ठीक ही है, 40 रुपया कांई माड़ा है। जीसा सामी ऊभिया है, बे चुप है, मैं भी चुप हूं। ईं कदर री चुप्पी सूं मने बहुत डर लागे। मैं कीं न कीं बोलणो चाहूं, पण कांई बोलूं, आ कोनी सूझे। जद मने कीं नहीं सूझे, तद मैं कहूं, जीसा, मैं काल सूं ट्यूशन शुरू कर देऊंला। 7 बजे रो टैम ठीक रहेला, रोटी खायर जा आया करूंला। थोड़ी ताळ पछे मैं बठे सूं उठर बारे घूमण ने निकळूं। सड़कां माथे फालतू रोळबो करूं। सिंझ्या हो रही है। घर रे सामी उग्योड़े नीमड़े री डाळियां सूं छणर आथमते सूरज री रोशनी घर मांई बड़्या करे। पछे अंधारो उतरण लागे। अंधारो हुयां पछे घड़ी भर खातर बहुत डर लागे। बीं टैम घर मांय बड़तां बेळा मन में बैम सो रवे। ईं टैम घर मांय बड़तां ही जीसा रै चेहरै माथै गंभीरता अर उदासी छायोड़ी हुवै तो समझतां ताळ कोनी लागै कै दिन मांय झगड़ो होयो है। झगड़ै रो कारण कीं भी हो सकै है। बीं री जड़ मांय टींगरां रो झगड़ो भी हो सकै। टींगर जिका थोड़ी ताळ पैली आपस में लड़ै झगड़ै, एक दूजै नै मां बाप री गाळ्यां काढै, पण थोड़ी ताळ पछै पाछा साथै साथै रमण लागै, जाणै बांरै बिचाळै कदेई झगड़ो होयो ही कोनी। बै हमेशा हमेशा सूं एक दूजै रै साथै खेलता आया हुवै। टींगरां रै झगड़ै लारै होण आळै झगड़ै रो निपटारो करतां करतां जीसा रो माथो दूखण लागै। बै उदास और गंभीर हो जावै। मैं कमरै मांय बड़ूं, जीसा री आवाज कानां सूं टकरावै। दो पग आगै धरतां ही म्हारै हांसण री आवाज सुणीजै। मैं सोचूं कै चालो, चोखो ही हुयो, आज झगड़ो कोनी हुयो लागै। रोटी खावती बगत जी खराब नीं रैवैला। दुखां सूं भर्योड़ै भारी छिणां रै बिचाळै ईं तरियां रै सुख भर्या छिणां री उडीक में आ जिनगाणी बीत रैयी है। मनै आज तांई संपूर्ण सुख री अनुभूति नीं हुई। मनै तो सुख इयां ही मिल्या है, छोटा छोटा टुकड़ां रै रूप मांय। दिन गुजर रह्या है, उमर कम होती जावै है। हूँ कमरै मांय बड़ूं, जीसा कुर्सी माथै बैठ्या है। बै कहाणी पत्रिका रा पाना उथळै है। लागै है कै बै कहाणी कोनी पढ़ रह्या। म्हारै पगां री आवाज सुणर बै आपरी नस ऊंची करै, म्हारै सामी देखै। बै समझ गया है कै मैं रिपिया मांगण नै आयो हूँ। कमरै मांय चुप्पी छा जावै। म्हारै सूं ओ मून सहीजै कोनी। म्हारी समझ में कोनी आवै कै आपां रै बिचाळै इत्ती दूरी क्यूं आयगी? अणजाणपणै री खायां दिनों दिन ऊंडी क्यूं होती जा रही है? इणरी जड़ मांय अर्थ तो नीं है? हाँ, शायद अर्थ ही है। आज री विषम अर्थव्यवस्था सगळां रै बिचाळै परायेपणै री खाई बधायां जा रही है। पतो नीं बो बगत कद आवेला जद मांय मांय पिंचीजणै सूं छुटकारो मिलेला। कांई कैवणो है? जीसा री आवाज सुणर मैं चिमक जाऊं। असल में मैं रिपिया मांगण नै ही आयो हो, पण बीं बगत मनै कीं कोनी सूझ्यो। मैं मूरख दाईं पूछ बैठ्यो, कित्ती बजी है? 7:15 बजण आळी है। ओह, जद तो मनै ट्यूशन पढ़ावण सारू जाणो चाहिजै। मैं तो भूल ही गयो, देर हो रही है। मैं बैगो सोक जूता पैर रामप्रसाद रै घर कानी जाऊं। घंटा भर तांई बींरी छोरियां नै पढ़ाऊं। बठै सूं निकळ्यां पछै गुण प्रकाशक सज्जनालय मांय जायर अखबार पढ़ूं। इत्तै 9:30 बज जावै। पछै थोड़ीक ताळ सड़कां माथै घूमूं। 10 बजण आळी है। मैं घर रै मोड़ै माथै पग धरूं। जीसा जागै है। आ बांरी पुराणी आदत है। जद तांई सगळा जणा बारै सूं नीं आ जावै, बै जागता रैवै। जद सगळा आपो आप रै कमरा मांय जावै परा, तो जीसा सो जावै। पढ़ाई आयो? जीसा पूछ्यो। हाँ, आ म्हारी आवाज है। मैं कमरै मांय जाऊं परो, सोवण री कोशिश करूं। नींद आयां पैली याद आवै कै दिनगै बेगो उठणो है। चाणचकै मनै हांसी आ जावै, कारण कै दिनगै बेगो उठावण खातर जिकी आवाज सैंस्यूं पैली गूंजैला, बा आवाज तो जीसा री ही हुवैला। माँ। हाँ, आ ई एक इसी शकल है जिणनै ममता अर स्नेह री मूरत कह्यो जा सकै। माँ री याद आवतां ही जिको चेहरो आंख्यां आगै उभरै, बो इण तरह रो है। गेहूं बरणो रंग, खिचड़ी दाईं केस, नी खटरी नी लांबी, हळकी झुर्रियां भर्यो शरीर। सरू में तो माँ चश्मो कोनी लगाया करती, पण निजर कमजोर हुयां पछै माँ आं दिनों चश्मो लगावण लागगी। सोनलियै रंग रै फ्रेम आळो चश्मो माँ रै मूंडै माथै घणो फबै है। माँ रो सुभाव अजीब है। बियां तो बा हंसमुखी रैवै, पण जद तंग हुयोड़ी हुवै तो बिना बात ही आपरी झूंझळ काढै, जिको मिल जावै बीं पर ही। बींरी झूंझळ इयां उतर्या करै, या तो किणी रै दो चार थप्पड़ री धर देवै, का पछै चप्पल खोल सागेड़ी मरम्मत करै। मैं जद छोटो हो, ओई 12-14 बरसां रै बिचाळलो, तो मनै कई दफा माँ जरकायो। एक दफा तो इत्तो मार्यो, इत्तो मार्यो कै हूँ बेहोश होग्यो। घरआळा कैवै कै म्हारै बेहोश होतां ही माँ मनै छाती सूं चिपार रोवण लागगी। म्हारै मूंडै माथै पाणी रा छांटा मार्या, म्हारा कान खांच्या, छाती माथै हाथ फेर्या, हथेळ्यां मसळी, तळवा रगड़्या। थोड़ी ताळ पछै जद मनै होश आयो तो माँ घणै ही लाड सूं म्हारा बुक्का लीन्या। म्हारै केसां अर पीठ माथै हाथ फेरती बोली, अबै तनै कदैई कोनी मारूं समर, अबै तनै कदैई कोनी मारूं। पण मनै सावळ याद है कै बीं दिन पछै भी मां मनै कई दफा मार्यो। हां, एक बात जरूर ही कै अबै मार थोड़ी कम पड़ती, बस एक दो थप्पड़ां सूं ही काम चाल जावतो। थप्पड़ खायां पछै मैं मां सूं बोलणो बंद कर देवतो। जिकै दिन पाछो हेत होवतो, बीं दिन म्हारी जेब में पीसा अर मूंडै में मीठी चीज हुया करती। उम्र रै साथै इच्छावां भी बधै। किशोरावस्था मांय तो मंशावां इत्ती ऊंची हो जाया करै कै बै आभो छूवण लागै। भरम इत्तो बध जावै कै हर बगत आ ई लखावै कै जिको भी हूं, बस हूं ही हूं। काच रै आगै ऊभर केस बावण आळी टैम लागै कै म्हारी सूरत सिनेमा रै एक्टरां तांई है। मैं खुद नै एक्टर समझतो। हां, आ बात उण दिनां री है जद मैं किशोरावस्था सूं निकळ रह्यो हो। सुपनां रै गळत रथ माथै चढ़र मैं उड़्यो फिरतो। अचाणचक मनै अर म्हारै दो चार भायलां नै लखायो कै ईं शहर में म्हारी हुंसियारगिरी गोबर होय रही है। म्हानै अठै सूं भाग जाणो चाहिजै। दिल्ली या बंबई जैड़ै बड़ै शहरां मांय म्हारी प्रतिभा रो सांचो रूप निखरैला। एक दिन हूं घर स्यूं भाग छूट्यो। घर स्यूं भाग्यां पछै मनै लखायो कै मैं खराब काम कर बैठ्यो हूं। बंबई पूग्या तो लाग्यो कै म्हारी जिग्यां कुत्तां रै बराबर ही कोनी। सेठां रै कुत्तां रै मूतण री जिग्यां रा खूणा तकात म्हारै वास्तै खाली नीं हा। भायलां री जेबां रै सागै म्हारी जेबां भी खाली होगी। मैं रोंवतो धोंवतो पाछो आ बड़्यो। घरै आयर मां सूं चिप'र रोवण लाग्यो। मैं बोल्यो, मां, मनै माफ कर दे, मैं अबै इस्या काम कोनी करूं। मैं म्हारी आंख्यां ऊंची कर'र मां री आंख्यां मांय देखण लाग्यो। मां री आंख्यां रा डोरा लाल हा। बा मनै उडीकती उडीकती जागी हुवैला सारी सारी रात तांई। बीं दिन मां मनै इत्तो ही कह्यो, समर, काम चावै जिको कर, पण कर्यां पैली इत्तो जरूर सोच ली लाडी कै तूं कांई करै। जे तूं खराब काम करण री सोचैला तो थारो मन खुद ही ना कर देवैला। एक लांबी निसांस छोड़, पण दुख तो इण बात रो है कै आज रै जुग मांय लोग हिरदै नै छोड़ बुद्धि नै प्रधानता देवै। हिरदै री मना कर्योड़ी बात नै बुद्धि सूं तर्क दे'र धिंगाणै मानण री कोशिश करै अर ईं कोशिश लारै ही दुनिया बर्बाद हो रही है। मां कैवती रही, मैं डुसकियां भर भर रोवतो रह्यो। मां री सैंसूं बेसी खासियत आ है कै बा कई अणतोळा एक सागै सह लेवै। मां कीं कोनी कैवै, पण बीं टैम मां रै चेहरै सूं सगळी बातां मालूम हो जावै। बीं टैम लागै कै जाणै मां रै हिरदै मांय कोई ज्वालामुखी फाटण री तैयारी कर रह्यो हुवै अर मां बीं ज्वालामुखी रै लावै नै रोकण री कोशिश में लाग्योड़ी हुवै। बीं दिन जद सगळा न्यारा होया हा, मां री हालत इसीज ही। मां म्हारै साथै रैवण रो फैसलो कर्यो हो। सगळा न्यारा होग्या। घर तो एक ही रह्यो, पण चूल्हा बधग्या। बीं दिन दिनुगै घर मांय चार चूल्हा जग्या। चूल्है मांय लकड़ियां सिलगै ही, सिलगती लकड़ियां रो धुंवो घर मांय भरीजतो जा रह्यो हो। मनै लाग्यो कै धुंवो चूल्है मांय सूं नीं, मां रै हिरदै मांय सूं निकळ रह्यो है। बीं दिन मैं गौर कर'र देख्यो कै मां री आंख्यां मांय लाल लाल डोरां रो जाळ गूंथग्यो है। आंख्यां डबडबाईजगी है। आंसू पलकां री कोरां माथै ठहर्योड़ा है। बीं टैम मनै लाग्यो कै मां मांय मांय घुट रही है। मूंडो फाड़'र रोवणो घणो सोरो है, पण इयां घुट घुट'र रोवणो, मांय मांय रो मसळीजणो भोत दोरो है। बीं दिन मनै पैली दफा आ बात समझ में आई कै मूंडो फाड़'र रोवणिया रो दुख नकली हुया करै। असली दुख हुवै तद आदमी इयां ही रोया करै जियां कै मां रोवै है, चुपचाप, घुट घुट'र। बगत गुजरतो जा रह्यो है। मां मनै समझावै, देख समर, थोड़ो ध्यान राख्या कर। दिनुगै सिंझ्यै निकमै भायलां साथै बगत खराब मत कर्या कर। अबार सूं संभळ चालैला तो आगै सुख पावैला। ट्यूशन रा 40 रिपिया चाय सिगरेटां माथै मत उड़ाया कर। 20-25 रिपिया बचाय'र जमा कर्या कर। 4-5 बरसां में थोड़ा घणा रिपिया जुड़ जावैला, पछै बीनणी खातर कोई गहणो गांठो बणवा लियै। अर रिपिया किसी आडी टैम आडा आवै। रिपियां री जरूरत तो पड़ती ही रैवै। घर में हारी बीमारी भी आवै, ब्याव सगायां रा खर्चा भी आवै, टींगरां री पढ़ाई लिखाई माथै भी खर्च करणो पड़ै। रिपियो कनै हुवै तो जरूरत री टैम कोई रो मूंडो नी तकाणो पड़े। माँ मने घणो ही समझावे, मैं बीं री थोड़ी घणी बात मानूं भी हूँ, थोड़ी म्हारी मन जची भी कर लिया करूँ हूँ। जद माँ उपदेश देवण लागे तो मैं सोचूं के शायद आ बुढ़ापे री आदत है, पण ईं रे सागे आ भी सोचूं के माँ आखिर म्हारे भले खातर ही तो कहवे है, मने उणरी बात मानणी चाहिजे। दिनुगे री टैम है, माँ पूजा घर मांय ऊभी है, बीं रे हाथ में धूपियो है, धूपिये सूं धुओं उठ रह्यो है। उणरी सुगंध पूजा घर सूं निकळर बारे तांई आवे। बीं सुगंध सूं अजीब सी शांति महसूस होवे। हूँ नास्तिक होण रे बावजूद पूजा घर में थरप्योड़ी मूर्ति रे आगे माथो झुका लेऊं। शायद ईं कारण के पूजा घर मांय माँ ऊभी है अर माँ खुद ममता री मूरत है, जीती जागती साचाणी मूरत। भाई। सामने आळी भींत माथे चार फोटुआं टंग्योड़ी है। ए फोटुआं उम्र रे हिसाब सूं लटकायोड़ी है। पहली फोटू सागर भाई जी री, दूजी आनंद भाई जी री, तीजी जयदेव भाई जी री अर चौथी म्हारे खुद री। हूँ सगळां सूं छोटो हूँ। आं तीनां रो स्नेह म्हारे ऊपर रह्यो है। मने याद है के बाळपणे में हूँ आंरे कांधे माथे बैठर घूम्या करतो। आंरे कमरा मांय बिना रोक टोक आया जाया करतो। आंरी किताबां, कपड़ा अर दूजी चीजां इन्ने बिन्ने खिंडा दिया करतो। पण मने किणी ना तो कदेई फटकार्यो अर ना बरज्यो। सगळा हंसर कैवता, बदमाश कठे रो। बां दिनां पहली तारीख ने मने म्हारो हाथ खर्चो मिलतो। म्हारी जेब में 4-5 रुपया भेळा हो जाया करता। हूँ धीरे धीरे खर्च करतो। बां दिनां घर री कोई भी चीज माथे किणी एकले रो हक नी होतो। घर री सगळी चीजां सगळां खातर होती। आपरी जरूरत रे मुताबिक सगळा जणा बां चीजां ने बरतता। बडोड़ा भाईजी सूटकेस लावता तो आनंद अर जयदेव भी बीं सूटकेस ने काम में लेवता। बडोड़ा भाईजी रा उतरेड़ा कपड़ा म्हे सब पैरता। आ बात तद री है जद ओ घर छोटो हो। घर मांय बण्योड़ा कमरा छोटा हा, पण मांय रैवणिया लोग बडा हा। होळे होळे बो बगत मर गयो। बींरी लोथ राखण री कोशिश करी तो बांस आवण लागगी। एक ने दूजो भार लागण लाग्यो, पण पछे वो भार भी हळको हो गयो। सगळा आप आप रा घर संभाळ लिया, आप आप रो न्यारो इंतजाम कर लियो। बीं इंतजाम मांय आपरी लुगाई अर टाबरां रे अलावा कोई दूजो नहीं हो। सगळा आप आप री जुगाड़ मांय लाग गया। घर में नुवो सामान अब भी आया करे, पण बीं पर सगळां रो हक नी हुवे। जिको मोल लेर आवे, बो ही बीं रो मालिक हुवे। बीं रो उपयोग भी खाली बो खुद ही करया करे। पहली जिकी बातां पर ध्यान ही कोनी जावतो, अबे वे ही बातां घणी दफा कलह रो कारण बणे। बीं दिन म्हारी चप्पल री पट्टी टूटेड़ी ही। मने ट्यूशन पढ़ावण खातर जाणो हो। मैं सोच्यो के जयदेव भाई जी री चप्पल पैर जाऊं, दिनगे नुवी पट्टी घलवा लेस्यूं। मने चोखी तरह मालूम हो के जयदेव चप्पल पैरर बारे जावे ही कोनी। बीं रे कने बाटा री सैंडल है, बो सैंडल ही पैर्या करे। मैं बीं री चप्पल पैर ट्यूशन पढ़ावण ने निकळ गयो। हूँ ट्यूशन पढ़ायर पाछो आयो तद घर मांय झीकाळ चालू हो। जयदेव आंगणे में ऊभ्यो हो। मने देखतां ही जोर सूं बोल्यो, ल्यो, ए आग्या कमायर, दिन रात रिपियां लारे पागल हुया घूमे, इत्ता पीसा कमावे, पण नुवी चप्पल लावण री सरधा कोनी। लावण री जरूरत ही कांई है? दूसरां री चप्पल घसावण ने लाज जावे है नी, पछे खरीदर दोरा क्यूं हुवे? मने गुस्सो आयो, पण मैं चुप रह्यो। मने म्हारी भूल महसूस हुई। हूँ जयदेव री चप्पल पैरर गयो ही क्यूं? उबाणे पगां जावतो तो इत्ती बेइज्जती कोनी होती। बठे कोई देखतो ही कोनी के हूँ उबाणे पगां आयो हूँ। बीं दिन रोटी खावती बगत जी खराब रह्यो। रात रो सूत्यो तद भी कानां मांय बै ही तीखा बोल गूंजता रह्या। एक घटना और है इसीज। मने जयपुर जाणो हो, कपड़ा घालण खातर सूटकेस री जरूरत थी। नुवो सूटकेस खरीदण री हालत में मैं हो कोनी। मैं सूटकेस मांगण खातर आनंद कने गयो। बिण आपरी पुराणती सूटकेस झला दी। मैं थोड़ो राजी हुयो, चालो, आपणो काम तो बण्यो। जयपुर सूं पाछो आयर सूटकेस आनंद रे कमरे मांय पुगा दियो। मैं हाथ मूंडो धोतो ही हो कि आनंद बो सूटकेस लेर आंगणे में आ धमक्यो। सूटकेस आंगणे में फेंक बोल्यो, सत्यानाश कर नाख्यो नी सूटकेस रो। कांई हुयो, कांई हुयो? कैवतो मैं आंगण में पुग्यो। तने सूटकेस ईं खातर दियो के तू बीरी खोळी फाड़ ल्यावे। कठे सूं फाटगी भाईजी खोळी? तन्ने कोनी दिखे, मैं दिखाऊं। ले देख, आ री, अब तो दिखगी तन्ने? मैं सांयती सूं बोल्यो। भाईजी, आ खोळी पुराणी है, थोड़ी सी फाटगी तो अबे किसी आफत आयगी। आनंद ने रीस चढ़ी, वो बोल्यो, एक तो सूटकेस रो सत्यानाश कर नाख्यो, ऊपर सूं जबान और लड़ावे, आ खोळी तो पुराणी है। आनंद म्हारी नकल कर बोल्यो, फाटगी तो अबे किसी आफत आयगी। अरे म्हारे तो इत्ती हस्ती कोनी के खोळी नुवी बणा सकां। झगड़ो बध्यो तो इत्तो बध्यो के तू तू मैं मैं पछे हाथापाई री नौबत आवण लागगी। फैसलो होग्यो। फैसलो ओ हो के मैं बीं सूटकेस री खोळी नुवी बणवायर देस्यूं। मने भी लाग्यो के कदास अबे ओ ई रास्तो बाकी है। हाँ, सागर भाईजी सागे इण कदर रा झगड़ा नी हुवे, पण बांरे व्यवहार रो ठंडोपणो हिड़दे रा टुकड़ा टुकड़ा कर नाखे। कदेई कदेई मन झटपटार महसूस करे, हूँ सोचूं के इसो कुण है जिको म्हारे बिचाळा भींत बणर खड़्यो होग्यो है। खून रो नातो इत्तो ठंडो पड़ग्यो के एक दूजे रे नुकसान री थोड़ी घणी परवाह कोनी रही। एक री तरक्की देखर दूजो बुसळीजे। जद कदेई चार आदमियां रे मांय बैठणो पड़े तो इयां लखावे के जाणे म्हे खुद भी पहली दफा मिल रिया हां। बात करती बगत होठां माथे हांसी तो आवे, पण वा हांसी कित्ती खोखळी होवे, मैं चोखी तरियां जाणूं हूं। अटूट मून रा सांप कुंडाळो मारर बैठ जावे। बीं बगत सगळे डील मांय सुइयां सी चुभण लागे। खून रो रिश्तो सड़ेड़ी लोथ दाईं लागे, जिणरी बांस कोई भी नी सूंघणी चावे। ओफ, म्हारे बिचाळे कित्ती ऊंडी खायां है, मून री ऐ सिलावां कियां तोड़ूं? भोजायां। सगळां सूं बडोड़ी भोजाई रो नांव मालती, बीचलोड़ी आशा अर छोटोड़ी रो नांव रेखा है। मने सावळ याद है, सरू सरू में तो ऐ सब म्हारो लाड राखती ही। घणी दफा किरचा, खाटे री गोळियां अर चॉकलेट दिया करती। जद मैं कॉलेज सूं आवतो तद उनाळे में जलजीरो अर सियाळे में चाय बणार लावती। मैं म्हारा कपड़ा बदलतो तद तांई जलजीरो का चाय ले हाजर लादती। पछे मने महसूस हुयो के ईं घर रे बंटवारे री लाय आंरे ही हाथां सूं लगाईजी ही। घर में चार चूल्हा बणावण री साजिश करण आळी ऐ भोजायां ही ही। बीं दिन आंधी आई, गळी रो फ्यूज उडग्यो, घर में अंधारो हो। हूँ डागळे माथे फिरतो हो। कनले कमरे मांय मालती, आशा अर रेखा बैठी ही। घर री बातां चाल रही ही। बां बातां मांय म्हारे खातर जहर बरसे हो। आशा कैवती ही, अरे, आजकल तो बगत ही इसो आयग्यो के जद तांई कोई खवावणियो बैठ्यो रवे, तद तांई खावणिया कमावण रो नाम ही नी लेवे। खाली बैठ्या बैठ्या दिनूगै सिंझै टुकड़ा तोड़बो करे। मैं थारी बात रो मतलब समझी कोनी, रेखा पूछ्यो। मालती सगळां सूं बड़ी ही, बोली, थारे भेजे में तो गोबर भर्योड़ो है, देखे कोनी के आपां रा धणी तो दिन रात कमावे, पण समर फालतू बैठ्यो मुफत री रोटियां तोड़े, बींरी बहू मुफत रा टुकड़ा तोड़े। पण ईं समर री बेशर्मी तो देखो, कमावे धमावे तो कोडी कोनी, अर घोड़े दाईं नस उठायां घर में घूमतो रवे। ईंरी लुगाई रो मिजाज तो सातवें आसमान माथे चढ़्योड़ो रवे, किणे रे ही सागे सीधे मूंडे बात ही नी करे। रेखा बात सावळ समझगी। बा बोली, हाँ, अबे समझी हूँ। सासू जी भी बींरी भीर बोले। आशा बोली, अबे बींरी भीर क्यूं नी बोलेला? विद्या सगळां सूं छोटी अर लाडली बीनणी है। आपां तो ईं घर में दास्यां बणर आई ही, बा तो महाराणी है महाराणी। बींरे बाप दायजे में पिलंग रेडियो कांई दे दियो, बस आफत होगी। खुद ने लाट साहब समझे। सगळा जणा 5:30 बजे उठे अर बा महाराणी री बच्ची 7:30 सूं पहली कदी कोनी उठे। जाणे जवानी तो आंरे माथे ही चढ़ी है। समर ने भी आपरी लुगाई रे रूप रो घमंड है, रेखा तीर छोड़्यो। आशा री भुसलीज्योड़ी आवाज सुणीजी, इत्ती फूटरी तो कोनी के बींरे रूप माथे घमंड कर्यो जा सके। अर जवानी में गधी किसी फूटरी कोनी लागे। तीनूं जण्यां एक सागे हांसी। मैं हाल तांई अंधारे में ही ऊभ्यो हो। मने लाग्यो के अंधारो विकराळ हो गयो है। ईं डरावणी रात मांय दूर कठैई बैठी भूतणियां कूके है। बीं टैम भोजायां री सकल्यां भूतणियां सूं मिलती जुलती सी लागी। मैं चाणचकै चिमक उठ्यो। पूरो मोहल्लो रोशनी सूं जगमगा उठ्यो। रोशनी आवतां ही बै तीनूं जणी कमरे सूं बारै निकळी। मने डागळे ऊभियो देख म्हारा मूंडा धोळा होग्या। मने लाग्यो के मैं बांरी बातां सुण चुक्यो हूँ। बै तीनूं बारी-बारी सूं म्हारे कानी देख्यो अर नीचे गई परी। बांरे होठां माथे जहर भरियोड़ी मुळक ही। मैं बां दिनां नौकरी कोनी करतो हो। दियाळी आवण हाळी। म्हारी जेब में मुश्किल सूं 10 रिपिया हा। मैं म्हारी जरूरतां पूरी कोनी कर सकतो हो। मैं रेखा कने पूग्यो। बा काच आगे ऊभी केस सुलझावती ही। मैं बीरे कमरे मांय बड़्यो, बा बियां ई ऊभी पट्टा बांवती रही। थोड़ी ताळ तांई कोई बात कोनी होई। कियां आया समर जी? बा आगे री बात म्हारे गळे में अटकगी। कीं चाईजे है के? हाँ। कांई? एक साड़ी री जरूरत है। रेखा रे होठां माथे मुळक बिछगी। बी मुळक मांय लुक्योड़ी मजाक ने हूँ भांपग्यो। विद्या रे खातर चाईजे? हाँ। अब थाने कांई कहूँ समर जी, म्हारे कने तो एक ही साड़ी कोनी नुई। विद्या खातर पुराणी साड़ी देवतां मने बहुत शर्म आवे। म्हारे ख्याल सूं आशा या मालती कने नुई साड़ी जरूर लादसी। थे बांस्यूं मांगर देखो तो सरी। मैं बठे सूं चुपचाप पाछो आय गयो। मैं म्हारे कमरे में आयर सो गयो। सोचण लाग्यो के आशा या मालती कने सूं मांगूं या नी मांगूं। हूँ उलझण में फंस्यो रह्यो। पतो नी पछे कांई सूझी, हूँ मालती कने जाय पूग्यो। मालती आपरे कमरे मांय ही। बोली के बीरे कने तो खाली एक साड़ी नुई है, जिकी वा खुद दियाळी रे दिन पहरेला। बिण भेद री एक बात आ भी बताई के 4 दिनां पहली रेखा बाजार सूं चार नुई साड़ियां लेर आई। तो रेखा झूठ बोली ही। खैर, कोई बात कोनी, बांरी चीज है, देवे नहीं देवे, हूँ कांई कर सकूँ। मैं आशा कने कोनी गयो। सोच्यो के बीरे कने जाऊंला तो बा भी रेखा या मालती रो नांव बताय देवेली। ईरे सागे एक आधे भेद री बात बतावेला के फलाणकी कांई-कांई खरीदर लाई। मने अचंभो तो बी बगत होयो जद आशा खुद म्हारे कमरे मांय आर बोली, समर जी, थाने साड़ी री जरूरत ही तो मने क्यूं कोनी कह्यो? बै दोनूं जण्यां तो कोई ने आपरे दांत रो मैल ही कोनी देवे नी। मैं कीं कोनी बोल्यो। मैं एक निजर भोजाई माथे नाखी। म्हारे हाथ में एक बंडल हो। बंडल मने झलावती बोली, ई मांय एक नुई साड़ी है, परसूं ही खरीदी है। आ साड़ी थे विद्या ने दे दिया, अबार मने ईरी जरूरत कोनी। मैं वो बंडल ले लियो। बी टेम मने लाग्यो के मैं साव ही बापड़ो हो गयो हूँ। हीनता री भावना म्हारे जी ने बाळण लागी। मने लाग्यो के आ साड़ी देर आशा म्हारो अपमान कर रही है। वा गळी मोहल्ले में ई बात रो ढिंढोरो पीटती रेवेला के बिण समर री लुगाई ने नुई साड़ी दी है। बापड़ो समर कठे सूं लावे, बी में कमावण री पहुंच कठे? आशा गई परी। मैं बी बंडल ने कई ताळ देखतो रह्यो। नी मालूम पछे मने कांई सूझ्यो के मैं कमरे मांय सूं बेगो सीक निकळर बारे आयो। पगोथियां चढ़र डागळे पूग्यो। सीधो आशा भोजाई रे कमरे मांय पूग्यो। बा आपरी संदूक बंद कर रही ही। मैं मोड़े माथे सूं ही साड़ी रो बंडल फेंक नाख्यो। भोजाई मने देखती रही। मैं बीरी मीट सहन नी कर सक्यो। मैं बठे सूं चुपचाप पाछो आय गयो। बीती बातां याद आवे तो लागे के मैं बहुत ही गलत सोच्या करतो। जिके लोगां सूं सोचणो खुद तांई सीमित होय चुक्यो हो, बां सूं किणी बात री उम्मीद राखणी मूर्खपणो हो। अबे भी कोई उम्मीद नी राखूंला तो बा भी मूर्खता ही हुवेला। लुगाई। थोड़ाक बरसां पहलां री शकल याद करण री कोशिश करूं तो इण तरह री प्रतिमा उजागर हुवे। गोरो रंग, भर्योड़ो डील, तीखा नाक नक्श अर माथे पर सिंदूरी टीको। कुल मिलार एक अदद फूटरी फररी लुगाई रो ताजा मांस। सरू सरू में तो म्हे दोनूं एक दूजे कानी खासा खींचता रह्या, पण अबे वे बातां पागलपणो लागे। बां बीते दिनां री याद करां तो खिलखिलार हांस पड़ां। लुगाई झांझर के 5:30 बजे उठ जाया करे, नीचे जावण री तैयारी करे। जिकी टैम बा नीचे पूगे, बी टैम घड़ी में 6 रा टणका बाजे। मैं 7, 7:15 तांई नीचे पूगूं, बी टैम चाय अर सिरावण त्यार लादे। लुगाई री आदत है के बा कई दफा हठ करे, पछे पछतावे। एक अणसमझ टींगरी दाईं। बी दिन साड़ी खातर जिद करी। मैं भी जाणतो हो के बीने साड़ी री जरूरत है। मैं भोजायां कने गयो। म्हारा जवाब सुण म्हारो जी भारी हो गयो। लुगाई ने भी ईं बात री खबर लाग गी। रात ने जद म्हे सोवण लाग्या, तद बा पगां माथे माथो टेकर सुबकण लागी। बा बोली, चूल्हे में जावे इसी साड़ी, मैं आ कोनी सह सकूं कि कोई थारो अपमान करे। मने माफ कर द्यो, मैं अब कदेई जिद कोनी करूं। फाटी पुराणी साड़ी पैर लेऊंला, लूखो सूखो जिसो भी मिलसी खा लेऊंला। मने माफ कोनी करो? थारी गलती कांई है? ओ सब म्हारे कारण ही तो हुयो। ऊहूं, कीं कोनी, भोजायां रो घमंड भी टूट जावेला। सगळां रा सब दिन एक सरीखा कोनी रवे। पछे म्हे दोनूं चुप हो गया। बगत गुजरतो जा रह्यो है। हाँ, शायद दिसंबर रा ही दिन हा। बीं दिन मैं सिनेमा देखर आयो हो। मैं सीधो कमरे मांय पूग्यो, बत्ती जगाई, पिलंग कानी देख्यो, पिलंग खाली हो। मैं लुगाई रे बारे में सोचण लाग्यो, कठे गई बा? बीने पतो हो के मैं मोड़ो आऊंला। मैं माथो कुचरतो डागळे जावण लाग्यो। चार पग धर्या के मैं चिमक्यो। शरीर रो रूं रूं खड़्यो हो गयो। एक एक बोटी कांपण लागी। हृदय मांय धुकधुकी मचगी। एक कूणे मांय धोळा कपड़ा पैर्यां आ कुण बैठी है? कठे कोई भूतणी प्रेतणी तो कोनी? ईं कड़ाके री सर्दी मांय आधी रात रा अठे क्यां वास्ते आई है? मैं हनुमान चालीसो जपण री सोचूं, कारण के लोगां सूं सुण राख्यो हो के ईंरे जाप सूं भूत प्रेत भाग जावे, पण म्हारी हालत खराब होगी। हनुमान चालीसो तो दूर, मने किणी देवी देवता रो नांव तक याद कोनी आयो। म्हारी जीभ ताळवे स्यूं चिपण लागी। हे भगवान, आ कांई लीला है? थारी माया भेळी कर। चाणचकै सिसकणे री आवाज आई। मैं आवाज पिछाण गयो। आ कोई भूतणी कोनी ही, लुगाई ही ही। बींरी सिसक्यां पिछाण्यां पछे भी मैं हिम्मत कर आगे बध्यो। कने पूग्यां पछे बहम दूर होयो। मैं पूछूं, आधी रात रा अठे कांई करे? मैं बीरो मुरचो पकड़ उठाऊं, बीरे आंसू भर्योड़े चेहरे कानी देखूं, कहूं, अठे कांई करे? बा कोई उथळो कोनी देवे। बा और जोर सूं सुबकण लागे, बीरे हिचक्यां बंध जावे। मैं सोच्यो के बा खासा ताळ सूं सिसकती हुवेला। मैं कमरे मांय लार बीने रोवण रो कारण पूछ्यो। बा बोली, मने कोई सुख कोनी। दिन भर काम करूं, पण सगळा मेणा मारे के मैं निकमी बैठी रहूं। कुण कवे? म्हारी आवाज गरम होवे। थारी भोजायां कवे। बै सब कुतड़ियां है। How how करणो बांरी आदत है। काम काज तो कीं हुवे कोनी, बस खाली पड़ी टींगर जणबो करे। संभळो भले ही मतई। संभळे तो है ही कोनी, खाली जण जण फेंकबो करे। लुगाई कह्यो, तू एकदम ठीक कवे। मैं बीने राजी करण री कोशिश करी। मने महसूस हुवे के लुगाई रो गुस्सो कम होतो जा रह्यो है। बींरा ओळमा भोजायां सूं शुरू होर मां तांई पूगर पाछा भोजायां रे टींगरां माथे आयर ठहर जावे। छेकड़ बा कवे, अबे कांई पड़्यो है साथे रहवण में? कोई एक दूजे ने चावे तो है कोनी, सगळा जणा लोक दिखावो करे। ईं सूं तो चोखो है के आपां ही न्यारा हो जावां। बै आपरो कमावे खावे, आपां आपरो कमावां खावां। बै आपरा मस्त, आपां आपरा मस्त। हूँ चुप रहूं। लागे के ईं घर री नींव मांय बारूद बिछायो जा रह्यो है। बस थोड़ी सीक आग दिखावण री देर है। आग दिखावतां ही विस्फोट हुवेला। ईं घर री भींतां कांपर पड़ जावेला। सहयोग अर प्रेम री लोथ मलबे नीचे दब्योड़ी देख मोहल्ले आळा हांसेला, ताळ्यां पीटेला। म्हारे दिमाग में आवे के लुगाई रे गाल माथे खांचर एक थाप जड़ द्यूं, पण म्हारो हाथ उठे कोनी। ईं टेम मने खुद ने बै बातां याद आवे जिकां सूं उथपर मैं खुद कई दफा सोचूं के अबे भेळा रहवण रे कीं भद्रक कोनी। जद आपरा आदमी भार लागण लागे तो पछे भार हळको कर लेणो ही ठीक होवे। संबंध कोई कपड़ा तो है कोनी जिकां ने पैरणा ही पड़े। संबंध तो मन रा हुवे। कोरे लोक दिखावे में कांई राख्यो है? पतो नी कांई हुवे के लुगाई पाछी सुबकण लागे। मैं बीने पूछूं, क्यूं, अबे के होयो? कांई कोनी, बा सुबकती सुबकती कवे। कांई कोनी तो पछे रोवे क्यूं? मने झूंझळ चढ़े। म्हारी बात थाने चोखी नी लागी हुवे तो मने माफ कर दिया। मैं अबे कदेई कोनी कहूं के थे न्यारा हो। थाने दुख सहवण मांय आनंद आवे तो मैं सह लेऊंला। दासी दाईं सगळां रा काम करती रहूंला अर गोली दाईं आंरा मेणा मोसा सुणती रहूंला। बा म्हारे शरीर सूं चिपगी। बींरा आंसू पूंछर मैं बीने कसर बांथां में भर ली। बीं टैम मने लागे के न्यारा होवण में ही फायदो है, नहीं तो म्हारी आजादी माथे आंरी आंख्यां रो पोरो लागता रवेला। रात बीती, दिन हुयो, मैं चाय पी ली ही। मने लागे के रात भर हूँ गलत बातां ही सोचतो रह्यो हूँ। इण कदर रे ओछे विचारां सूं मने अळगो रहणो चाहिजे। म्हे जियां भी होवां, मिलर रवां तो चोखो है। आंरो बरताव चावे ठंडो क्यूं नी हुग्यो हुवे, पण आपरा आखिर आपरा ही हुवे। कैलेंडर रा पाना उथळीज्या जा रिया है अर एक दिन सगळा न्यारा हो जावे। बीं दिन घर मांय न्यारा न्यारा चूल्हा जगे। रोटी जीम अर मैं कमरे मांय आऊं, पछे लुगाई भी आवे। आज बा न्हायोड़ी धोयोड़ी है, साड़ी मांय हळको सोक सेंट भी लगाए राख्यो दीखे। कमरे मांय सेंट री सुगंध भरीज जावे। मैं बीने बांथां में भर लेऊं, बा राजी होवे। लाड कोड पछे घर री बातां सरू होवे। आज माजी धापर कोनी जीम्या, बा मने कवे। क्यों? शायद कीं उदास है। हाँ, आ बात तो मने भी लागी। माँ री आंख्यां में लाल डोरा हा। बा बहुत दुखी लागी। मैं माँ री बै आंख्यां याद करण लाग्यो, जिक्यां में आंसू भरीज्योड़ा हा, पण ढुळक्या कोनी। बै डबडबायोड़ी आंख्यां बीरे दुख री कहाणी केवे ही। ओ चोखो कोनी होयो, मैं कहूँ। बगत बतावेला, लुगाई गंभीर होंती बोली, साथे गुजार्योड़ा ए दिन तो याद आवेला ही। हाँ, यादां चावे चोखी होवे या भूंडी, हरमेस जीवती रवे। अर पछे सोरो जिमायोड़ो अर दोरो कूट्योड़ो कुण भूल सके? मने लागे के बा दार्शनिक बणती जा रही है। धीरे धीरे सब मामलो जम जावे। मैं नुंवे सांचे में ढळ जाऊं। बै आपरी लुगायां साथे राजी है, मैं म्हारी लुगाई साथे। लुगाई री शिकायतां भी कम होगी है, बा भी राजी है। उनाळे रा दिन है। म्हे डागळे सूता हां, झांझरके री 5 बजी है। मैं पाणी पीर सोवण री कोशिश करूं, लुगाई ने उबकियां आवण लागे अर थोड़े दिनां पछे मने ठा पड़े के बा माँ बणन आळी है। मैं राजी हूँ के अबे म्हारी भी इकाई बण जावेला। हाँ, म्हे सगळा जणा इसी ही छोटी छोटी इकायां में बंटग्या हां, खुद, लुगाई अर आपरा टाबर। हूँ लुगाई रे मूंडे कानी देखूं, बीरे गालां माथे लाली पूज जावे। बा आपरी साड़ी ठीक करर रसोई घर में जावण री त्यारी करे। कमरे सूं बारे जायां पहली पाछी मुड़र म्हारे कानी देखे, पछे मुळके अर मुळकती मुळकती नीचे जावे। कमरे मांय सूरज री किरणां आडी तिरछी रेखावां रो जाळ फैला जावे। मैं कमरे मांय एकलो ही रह गयो हूँ। दिनगे सूं सिंझ्या तांई रो कार्यक्रम बणाऊं। पसवाड़ो बदळर पिलंग सूं उठूं। कमरे आळी खिड़की कने जायर ऊभ जाऊं। घर रे आगे नीम रो पेड़ है। हूँ जाणूं के ओ नीमड़े रो पेड़ ईं घर रो पूरो इतिहास जाणे है। ओ नीमड़ो ईं घर रे सुख दुख रो गवाहीदार है। ओ बीं बगत भी अठे ही ऊभो हो, जद ओ घर बहुत छोटो हो। घर मांय बण्योड़ा कमरा बहुत छोटा हा, पण ईं घर मांय रहवणिया लोग बड़ा हा, म्हारा विचार बड़ा हा। ईं घर रो एक एक बदलाव ईं पेड़ री आंख्यां आगे हुयो है। नीमड़े नीचे तीन चार गायां ऊभी है। कठई कठई गोबर पड़्यो है। जूंजळा गोबर मांय बड़ने री कोशिश करे। मने जूंजळां रे अस्तित्व माथे हांसी आवे अर दूजे ही पल मने म्हारी अकारथता रो अंदाजो हुवे। मैं सोचूं के मने आत्महत्या कर लेणी चाहिए। जूंजळा गोबर मांय बड़ने री कोशिश कर रह्या है। मैं उदास होर देख्यां जाऊं, देख्यां जाऊं, देख्यां ही जाऊं। सगळे सुणनियां ने लख दाद। जे आपने कहाणी दाय आई हुवे तो रूंख भायला चैनल ने सब्सक्राइब करो, आगे शेयर करो। आज री बात, निज भाषा सूं अणमणा, पर भाषा सूं प्रीत, इसड़े नुगरां री करे कुण जग में परतीत, कुण जग में परतीत। जय राजस्थान, जय राजस्थानी।